जाए दी लेकिन लइका सबके अभी न उम्र बा लुट लुट के लुटावता लइका बाकी सियान ऐसा काम करी तो उचित ना लगे। नो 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 लइका जौन भी करे सब सही हो या वाह। हाँ तो फोटो लिया हाँ लेके जल्दी भेजी है ना हमरो लेवे के बा। हाँ जल्दी फ्रेमिंग करी इनका से काम लेवे के बा गाना में मदद लेवे के बा। हाँ ताले एगो पीछे बारी नु लइका लइकी के बीच के वार्तालाप। हाँ लइका लइकी के ना तो भैंसा भैंसी के चुप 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 तिलक देहुआ खतरा कंचा जंघा जब से तोहके देखले हई हाँ ना भूख लागता तिलक देव लोग बारा न प्यास लागता न खाना निमन लागता न कोनो काम में मन लागता सूते जाता नहीं तो बुझाता जे सिरहन में बैठल बारू आके कबो उठ के माई जाल के चोकर भूसा करता नहीं। हाँ भैंस के गोबर में नजर आवता रू सुबह सुबह उठ के जब फ्रेश होके जाता नहीं बाथरूम जाता नहीं। हाँ शौचालय में पानी लेके खा रहता रू का जाने का भइल बा हम ई तरह से रास्ता रोकले बानी जाने खातिर कि हम जौन फील करतानी तहरा खातिर का तोहरो मन में ऐसा कुछ होता का हमरा खातिर का तोहरो भीतर गुदगुदी होता मुंह ना देखले बड़ा। हाँ अपन दे दे फटल का इनवा हां दरार लागल फुटल माने हम बिगा गइल के उठैले ई कहते के मुंह ना देखला हा भैया हमार मुहवा अतना बाउर बजे कबो खानी बा देखी तो जौनी लेवर के भाई लागत रे और लंगर तिलक देव आवत हमार मुहवा बाउर लागत का ठीक बा कि ना हमार मुहवा ठीक बा नो अच्छा मननी की बाउरे बा देखा हमार बहन सन कहतरी सहती हती कि मैंने ठीक बा बताओ तोहरे चना आ तोहरे नजर में हम काट ऐसा करतनी एगो बात जान लो चेहरा के ना देखते हुए हाय दिल के कदर और फीलिंग के कदर करते हमरा हाथ में अपन हाथ दे देबो दे देबू प्यार के एक्सेप्ट कर लेबो तो तरपत दिल के दुआ लागी लागी आ अगर ठुकरा देबो तो हम इहो कह सकतानी कि हमरा बददुआ से भी तू नहीं खूब बच सकत। दिल पे बदुआ लागी ना तो कहियो भुला दिल पे बदुआ लागी ना तो कहियो भुला तारा भी सुखले जवानी काटे रतिया में जाती जाती दिल में तो दूरा जाती ना तो कहीं भुआ सुनावो अगर हम कहीं से गलत होके तो हमरा के माफ करिए लेकिन ताली एक हाथ से ना बजे ना ना कहीं ना कहीं तोहरो जरूर दाल में काला बा तोहरो दाल करिया बा कृष्णा यादव वकील के लड़का के ओर से पुरस्कार मिलल है
जब तोहरो हमरा से प्यार ना रहे तो हमरा आगवा आके हेतरे हेतरे को के काहे चलत रह। हां काहे हमरा अगवा गैस टंकी चमकावत रहलू हो। आज हम बाउर लागता नहीं आए अतना हमरा बतिया में लहू के जे गलती गलती के माफ करी हमर निंदिया चोरवलू जे तू ही त तू इंसाफ करी क्या कला है रे तुम्हारा। अरे क्या तुम्हारा चीज कला है। खुदा ने तुझे बनाया होगा तो एक नशा उनको भी छाया होगा सोचे होंगे रख ले अपने लिए लेकिन हम सब दीवानों का भी ख्याल आया हो। नचनिया के माने ई भाई ये माने हो मंच कवर करतिया नाचतिया तब बुझाता कि एकदम आंधी उठा देले। हां जगह जगह पर काला होखे लंगर के बोर की नचनिया के मतलब ही ना कि गुटखा खाए ले आई करे मेरे दुल्ले लेकिन मान गनी रे भाई ना माने नचनिया तू ले आई बड़ा। हां हां हम गलती थोड़े बोल नो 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 अच्छा समाज के आदमी हो तो कहीं से व्यवस्था ना करबो जी। सिकंदर भैया कह के बोलाओ तो मैंने वो का हो गई। व्यास के सुन बेसी हां चलो हां ई मृदुल के बर बहिन बड़ी अच्छा। बड़ी सुंदर बड़ी नाक देखत रहो। ई मतलब भाई देखा तो हमेशा हंसत रहती है। तब प्रदुमनो परदेसी जी इनकर कर में फुटल बा। इनकर कमरे जड़ गए। काहे जी अरे इनकर कमरे जड़ गइल बस कर में जड़ गइल बस ठंडा में कमर जड़े के ना कहब। अब मान ली नु आओ हम जब से देखत तनी आज 2-4-5 साल से देखत तनी कि इनका में नचनिया जो ना होता सब पगलाठे होता सब भक्ता ही माने कब कौन का कह दी का बोले के बाद कुछ जानकारी नहीं। अरे मर जाई त गुटका खात खाता सब गुटखा खाली सो सब गुटका फोटो होगा तो खींच मेरी फोटो तो खींच मेरी फोटो बहुत ही प्यारा गाना है। तो हमरा बतिया में लहू के गलती गलती के माफ करी हो जाना तरु कंचन तहार हमार काची अच्छा लागेला कबो कबो जे मुस्कालू नु हां कबो कबो फील देबुल त बुझाला कि एकदम ढील देलू। एहो धन इहे आता तोहरे जान मारे करे जवा में उतरी नु गइल। नचनिया के मतलब है जे कबो कबो हंसे हां साफ हंस के भाटा में आग लगा देवे। वकील यादव जी के मार्फत बहुत बहुत पुरस्कार मिला। तो नचनिया के माने है जे कबो कबो हंसे कबो कबो मुस्कान देवे। हां ई ना जे कोनो भाव में कुछ कह के रे है तोर मर्दा कैसन बा तू बताओ तू ई मतलब ना बा। कबो कबो मुस्कान देवे। कबो कबो माने फेस पे मुस्कान होके के चाहिए। हां कबो कबो नचनिया के माने ई होके के कबो चाहिए। कबो मुस्कान देवे। अब इतना मुस्कान ना होके के चाहिए कि जब ओकरा मुंह पर तक आतना नु मुस्कान देवे लगे कि पागलो खुश हो जाए। हां हमरा बतिया में लौके जे गलती त गलती के माफ करियो हमर निंदिया चोरौलू जे तू ही इंसाफ कर। बाकी कोनो स्थिति परिस्थिति आ जाए बिना घर के रहे के पड़े आंधी पानी के सामना करे के पड़े घाम में जले के पड़े दर-दर के ठोकर भी ले लेकिन तू रहू साथे तो सुखलो रोटी बड़ा हम स्वाद से खाए। तहरा संगे सुखलो रोटी खाए में बोले जुआ लागी आ दिल दे तो दुआ लागी आ जान तो पहुले जुआ
हमारा ऐसा हित में चीज करो। बनल खुदाई बाग के सिकंदर बाबा ए बाबा खत्म हो गई का व्यवस्था? अच्छा देख ले फिर से। और का सुनो सुनो तय अभी चढ़ल जवानी बनाया साया जुनून करू का भैया तू मैंने पीछे ही आ जा तरह की लड़िए जा पीछे से ना बरियार धक्का दे मजा आई ना जब वो सटल ही होता। साफ ठंडा में रोआ ठन गल ह देखिए हे मत करवट जोई है अभी चढ़ल जवानी बनाया नया जुनून बरू आ गाल फूलल कलल हई बॉडी बॉडी में खून तका है मारा तारुआ या से गोली दागी दागी अरे दिल दे तो तू अन्ना तो पहिल दिल दे तो दुआ लागू ना तो पहिल भुआ लागू दिल दे तो ना तो ऊपर फुहारा दिल दे तो दुआ दिल दे दिल दे तो धुआ लागी लंगर के भाई भाई तारा लोग हम साथ पाहुना ला रिलेशन ला एक सीढ़ी एक कुर्सी कैसे बढ़ गई? तू को बंदी देखी ना अच्छा दू को नाता